Esto hotola keteni karaba. Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Praise you, Jesus. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. आम्ही सुरुवातीचे मागणे करूया. प्रेज गॉड. Praise God. बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्मेचे नावे. आमेन. Amen. अर्गा जेसू ख्रिस्ता, अर्गा पवित्र आत्म्या, अर्गा देवा बाप्पा. ह्या वेळ तुवेन आमकां फावो केलाय. तुझे उत्तरांत ह्या वेळ आम्ही एक जावन, एक मनान, एका काळजान तुझे उतराची सत आम्ही, तुझे उतराची गूट आम्ही कळून घेऊ. अर्ग जेजू ख्रिस्ता, तुझे उतराची आम्ही आधार मानता. तुझे उतराचेर भावार्थान आम्ही मुखार आयला. कित्याक भावार्थ जावन आसा एक थीर फाउंडेशन आमचे जिविताचे, जे तुझे उतर आमकां शिकयता. कित्याक तुझे उतरा वरवीं ते भावार्थ उब जाता. जेन्ना आमी आयकता, जेन्ना आमी ती उतरां घेवन आमचे तोंडान आमी ती उतरां उलयता, त्याच परी जशी तुवेन ह्या संवसाराचे क्रियात्मक रचन केले, त्याच परी आमच्या जिवितांत ते क्रियात्मक रचन करूंक साध्य जाता. अर्गा जेजू, ह्या वेळान जे कितें तूं शिकयताय, आमची काळजां, आमची मनां आमी उक्ते करून दिता. जे कितें आमचे विचार आसा, आमच्या काळजान तूं जाणा आसाय, ते सगळे पुसून काडून तुझे उतर थंय तूं बरोवंक सुरवात केलाय. अर्गा जेजू, अर्गा पवित्र आत्म्या, अर्गा देवा बापा, हे मागणे करता जेजूचे नावीन. आमेन. Amen. आमेन. प्रेज गॉड. Praise God. Praise God. Thank you, Jesus. अर्गा जेजूक. Praise the Lord. कशी आसात सगळे? कशी आसात? Praise the Lord. Blessed, anointed, highly favored. Praise God. Thank you, Jesus. Blessed, anointed, highly favored. जेन्ना आमी उतरां सांगता, आमी गेले बुधवार न्ही तेजे पयले बुधवाराकी हांवें म्हटलें, जेन्ना आमी उतरां आयकता तेन्ना आमचे भितर ते एक देवाची सकत उपजाता न्ही. आमचे जिवीत एक आशिर्वादीत जावन आसा. आनी आशिर्वादीत म्हळ्यार कितें? सगळें बरेपण, देवाचे बरेपण, संवसाराचे बरेपण मेळटा, पूण ते देवाचे बरेपणाचे जिवीत आमच्या जिवितांत जाला म्हण आमी पातयेवन आमी भावार्थान उलयता न्ही. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. आमी आयकल्ले उपरांत लास्ट बुधवारा की हांवें सांगलेलें आनी ते उतर आमी शिकलेली हेब्रेवांक बरयल्लें पत्रांत चॅप्टर 4 वर्स 2. खंय ती इस्रायल लोकांनी तेंची भावार्थ कितें केल्ले, तांकांय सेम तांकां आमकां कशी आतां देवाची उतराची सत आमकां कळीत केला, तशी तांकांय एक देवाची भासावणी म्हणले सत तांकां दिल्ले देवान. वय. प्रेज गॉड. Praise God. पूण तांकां तेजे फळ मेळोना. कित्याक? प्रेज गॉड. ते भावार्थान जिरो ना जालें. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक ते भावार्थान तेणी जिरवना. जे कितें तांकां एक संदेश दिल्ले देवान, जे कितें एक भासावणी दिल्ले, ते भासावणी वरवीं, देवाचे भासावणी वरवीं तिणी एक जावन तेंचे भावार्थान जिरवना. प्रेज गॉड. म्हण तांकां ते फळ मेळोना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. तर Thank you. ते भावार्थान तेन्ना जेन्ना तिणी जिरवना तर तांकां फळ मेळोना. तर हेच उतरांत, ते सतांत आमकां कळटा, जेन्ना आमच्या जिवितांत एक देवाच्या उतराचेर एक भावार्थ ना जाता, तेन्ना जेन्ना ते एक भावार्थान आमी तेजी उतरां जिरोवन घेयनात आमच्या जिवितांत, आमचे परिस्थितींत, आमचे समस्येन, तेन्ना आमकांय ते फळ मेळूंक साध्य जायना. वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर ह्या एक
ते हेब्रावांक बरयल्ले चॅप्टर 4 वर्स 2 ते वर्स कितें आमकां सांगता ते वळे आमकां कितें सांगता भावार्थाची एक गरज आमच्या जिवितांत. भावार्थ म्हळ्यार कितें सबारपटी भावार्थ म्हळ्यार कितें सगळींच सांगतात. भावार्थ म्हळ्यार जे दिसना आमच्या दोळ्यांक तेजेर पात येवचें, जे जेजूचें उतर सांगता तेजेर पात येवचें. पूण आमी सांगूंक आनी ते उतराचेर आमी थीर रावन आमचे भावार्थ ते उतराचेर थीर करून कशें आमी जिरोवन घेवचें ते आमचे समस्येन हे चड इम्पॉर्टंट, चड गरजेचें न्हय. प्रेज गॉड. थँक्यू जीजस. तर भावार्थ म्हळ्यार कितें म्हण हांव विचारना, कित्याक विचारल्यार ते सगळ्यांक गोत आसा, कित्याक आमी रिट्रीटांत आयकून आसात, बायबलांत वाचून पळयलात. हेब्रावांक बरयल्ले पत्रांत चॅप्टर 11 वर्स 1 सांगता भावार्थ म्हळ्यार कितें म्हण. सगळ्यांनी आयकून आसात न्हय. आयकूंक ना, जे लोकांन आयकूना ते आमी शिकया आनी परत शिकूंक आमी मुखार सरया. पूण आज भावार्था विशयान थोडे आनी चड हय ब्रदरान घायले. प्रेज गॉड. थँक्यू जीजस. स्क्रीनार तुमकां दिसता भावार्थ म्हळ्यार आमी भरवसून आसाव त्या संगतीच्यो थारो आनी आमकां दिसनात त्या संगती विशयांत आमकां आसा ती खात्री. हे जावन आसा भावार्थाचे एक डेफिनेशन म्हणत, एक एक्झॅक्ट थीरपणाची एक अर्थ आमकां देवाचे उतरांत सत आमकां देव शिकयता. देवाचेर भावार्थ धरूनचें म्हळ्यार कितें, देवाचो भावार्थ म्हळ्यार कितें. आमी संवसारींत जियेतना आतां संवसारांत आमकां साबार तरेची लोक आमकां येता आमच्या जिवितांत आनी आमकां साबार तरेची एक आमचे समस्येंत जावं आमचे परिस्थितींत येवन आमकां एक सांत्वना दिवंक मुखार येतात. म्हणल्यार आमकां एक कम्फर्ट करूं येतात, कन्विन्स करूंक येतात आमचे प्रॉब्लेम्सांत. देव आसा, तूं कांय भिये नाका इतलें सांगतात आनी आमकां ते कन्विन्स करून वयतात. पूण थीरपणान हांवें एक स्टेप घेवंक जाय भावार्थाचेर, ते उतरांत थीर रावंक आनी ते परिस्थितीचेर हांवें जैत व्हरूंक. आनी ते कशें जाता जेन्ना हांव बायबलांत म्हाका जे कितें भावार्थाचे विशयांत म्हाका देवान शिकयलां, जे कशें जेजून ह्या संवसारांत आसतना भावार्था वरवीं तेजे हर एक झूज ताणें तेजे जिवितांत एक जैत व्हरून गेले, तेजे वरवीं म्हाजे भितर जेजूच्यो पवित्र आत्मा आसा, ते पवित्र आत्मा म्हाका देवाचे उतराचेर एक भावार्थ उपजोवंक म्हाका तयार करता. प्रेज गॉड. थँक्यू जीजस. तर आज हे सगळे विशयांत जेन्ना आमी एक मेडिटेट करता ना नियाळता ह्या विशयान, तर आमकां एक पॉयंट कळटा कितें ते म्हणल्यार भावार्थ आमचे जिवितांत चड गरजेचे. चड गरजेचे कित्याक देवाचे उतरांत ते गरज कितें, ते नेसेसिटी कितें, ते देवाच्या उतराची एक म्हाज्या जिवितांत जावं म्हाज्या परिस्थितीन कित्याक हांवें ते यूज करचे आनी कशें ते हांवें म्हाज्या जिवितांत यूज करूंक शिकचे, ते आमकां शिकयता देवाचे उतर. प्रेज गॉड. तर आमी हे जे कितें स्क्रीनार तुमकां दिसता भावार्थाचे एक डेफिनेशन ना मिनींग, तेजो अर्थ बायबला बरी, प्रेज गॉड, देवान शिकयल्ले बरी, ते आमी शिकया. आनी साबार लोकांन हे आयकून आसात, वाजून आसात आनी परत आनी परतून ते वाजून आसात. तेजो अर्थय कळून आसा, कित्याक साबार फाटी ब्रदरांनी सिस्टरांनी रिट्रीटांत जावं झूम मिटिंगांत जावं सगळें शिकयलां. प्रेज गॉड. थँक्यू जीजस. आज आमी शिकया भावार्था विशयांतच दुसरे एक स्टेप घेवन जे सांगता भावार्थ आमच्या जिवितांत कितें गरज, वॉट इज द नीड ऑफ फेथ इन अवर लायफ. कितें आमकां भावार्थ जाय, जेजू कितें आमकां हे बायबलांत हे देवाचे उतरांत देवाचे सतात हांव आनी बायबलांत साबार लोकांची आमी जिविताची एक टेस्टिमनी आयकता. सगळे बायबलांत जेनेसीस थावन रेवलेशन पयले सगळे एक टेस्टिमनी जावन आसा लोकांचे, मोजेसाचे जावं डेविडाचे जावं सगळ्यांचे, सॅमसनाचे सगळ्यांचे. प्रेज गॉड. तेणी कशे भावार्थान थीर रावन देवाचे उतरांत कशें तेणी जैत वेले हेजे एक टेस्टिमनी ते आमकां दाखयतात.
प्रेज गॉड. तर तांकां कशी गरज पावले भावार्थाची, आमकांय आज चड गरजेचे भावार्थाची. कितें गरजेचे ते आमी शिकया आज देवाचे उतरांतच. प्रेज गॉड. थँक यू जिजस. तर भावार्थ आमकां कितें जाय, कितें तेजी आमकां गरज पडला आज आमच्या जिवितांत. आमी सांगू पुरो आमकां एक समस्या येता तेजे थावन आमी जायत व्हर वय. प्रेज गॉड. ते करेक्ट, आन्सर इज करेक्ट. पूण थंय कितें जाता भावार्थ आमी जेन्ना घेतात देवाची उतरां बरी आमी भावार्थान उबरावतात तेन्ना ते कितें जाता. प्रेज गॉड. ते आमी पळोवया देवाच्या उतरांत. हेब्रेवांक बरयल्ले पत्रांत चॅप्टर 11, सेम चॅप्टर 11 वर्स 6. प्रेज गॉड. थँक यू जीसस. हेब्रेवांक बरयल्ले पत्रांतस चॅप्टर 11 वर्स 6. थँक यू जीसस. तरी पूण हा. बवरताविने कोणाच्यानी देवाक मानवंक जायना, कित्याक देवाक लागीं सरतल्यान देव आसा आनी आपणाक सोदतल्यांक तो प्रतिफळ दिता म्हूण पातये जाय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर भावार्था विणे कोणाच्यानी देवाक मानवंक जायना. प्रेज गॉड. कितें दिला? भावार्था विणे कोणाच्यानी देवाक मानवंक जायना. आमी मानवंक जायना म्हणून मानवंचे म्हळ्यार कितें? कोणाक एक मनशाक आमी मानवंचे म्हटल्यार कितें? प्रेज गॉड. देवाक मानवंचे आमी येवया ते विशयांत आमी शिकया आनी परत. पूण आमी संवसारी जिवितांत जिवन आसतना आमी साबार फावटी लोकांक जावं आमची काम करचे जागेर आमी आमचे अधिकारींक आमी मानवंक मुखार येतात. ते सगळे सोडून आमच्या घरांतच आमची भुरगीं सान आसतात, कितली ती आमकां मानवतात. वय. प्रेज गॉड. एक शॉपिंगाक गेली ना तर भायर गेली, तांकां ते चॉकलेट जाय तर ती रडोन आनी सगळे करून ते आवय बापायक ती मानवतात शॉपिंगाक गेले कडेन. वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. एक्सपिरियन्स आसा न्ही. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तशें करून एक मनीस मानवंक मुखार वयता आनेक मनशाक. ती पीपल प्लीजर्स म्हणटात. लोकांक मानवंक मुखार वयतात तेंचे करण्यान जावं तेंचे उतरान बरें उतरां उलोवन त्या मनशाक अधिकारींत आसले ते मनशाक तांकां बरें तेजे मनांत दुसरें आसता, पूण ताका एक प्रमोशन जाय ना इन्क्रिमेंट जाय ना तेजो जागो बदलूंक जाय, कितें एक तेजे मनांत आसता ते कपटीपणाचे ते विशय ते दुसरे, पूण भायर तेजे उतरां आनी तेजे करणे सगळे ते अधिकारीक मानवंचे तसले तो दाखोवन दिता. वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर तशें एक मनीस ह्या संवसारीन जिवन आसतना तितले मानवंक आमी मुखार सरता, तर देव म्हणटा म्हाका तितले मानवंक तुमी येवची गरज ना. म्हाका मानवंचे एकच एक तुमचे करण्यांनी न्ही, तुमचे ते उतरांनी न्ही, तुमचे भावार्थान भरलेले ती उतरांनी म्हाका तुमी मानवंक साध्य जाता. प्रेज गॉड. हांगा एक टेस्टिमनी दिवचे जाल्यार आमचे सराउंडिंग्स म्हणयत. ओके. प्रेज गॉड. ती इगर्जीन चड सगळे विशयांत मुखार आसा. प्रेज गॉड. म्हणल्यार ती कॉयरांत आसा, ती कॉयर लिडर, कॅटेगिझम लिडर सगळे ती जावन आसा. आनी तिका एक इंट्रस्ट आसा तिची काम तिणें रिजायन केले आनी ती देवाचे इगर्जीन तिका कितलो वेळ जाता तितले ती स्वमनान वचून इगर्जीचे सगळे कामां करता. फादर सांगना ताका तू हे काम कर इगर्जीचे ऑल्टर अरेंजमेंट कर, फ्लावर अरेंजमेंट कर, फिस्टाचे फेस्ता वेळार इगर्जीचे फेस्ता वेळार सगळे अरेंजमेंट कर म्हण फादर एक दीस ते बायलेक सांगना हे काम कर म्हण. पूण ती स्वमनान दीसभर फूल डे मॉर्निंग टील इवनिंग केन्ना टायम मेळटा तिका ती घरांत कमीच आसता,
जास्त ती इगर्जींत आसता काम करूंक आनी ती तिका असा एकलो चेरको आनी जेन्ना ती आमकां टेस्टिमनी शेअर करताली एक पावटी ती देवाची उतरांत आसा आनी ती इतली ती टेस्टिमनी सांगताली तेजो तो चेडो 10th एग्जाम आतां तो 25 इयर्स ते चेडेक पूण जेन्ना तो 10th स्टँडर्ड आसलो तेन्ना ते चेडेक इगर्जीत ही फ्लावर अरेंजमेंट करूंक दीसभर आसताली आनी तो चेडो एग्जाम बरोवंक म्हूण वयतालो आनी ही इगर्जीन फ्लावर अरेंजमेंट करतना 3 hours एग्जाम आनी ती देवाक मानवंक आपले पुताक बरे मार्क्स मेळोवन दी म्हण ती मानवंक मुखार सरता तेन्ना ती उतरांत नसली तितले वर्सां फाटीं आतां तिका कळटा तिणें केल्ली ती एक अज्ञानाद्वारे तिणें केलें म्हण प्रेज गॉड थँक्यू जीसस ती म्हणटाली 3 hours एग्जाम बरोवन जा पयलें 9 o'clock to 12 o'clock एग्जाम स्टार्ट जावचे टायमा थावन टील 12 एग्जाम जा पयलें एक बॅग फुल ती कॅन्डल्स घेवन वयताली घरची फ्लावर अरेंजमेंट कर तिचे सदांचे काम फ्लावर अरेंजमेंट ऑल्टर डेकोरेशन कॉयर प्रॅक्टीस हितून आसताली आतांय आसा ती पूण आतां देवाचे उतरांत आयले तेन्ना तिचे सगळे देवाचे कॉयर सॉंग्स चेंज जालात प्रेज गॉड जे ती अरेंजमेंट करता सिंगिंगाचे आनी ती म्हणटाली 3 hours ती देवाची ते ऑल्टर अरेंजमेंट करतना ते फ्लावर अरेंजमेंट करतना ती एक बॅग भन 2 weeks एग्जाम जा पयलें ती एवरीडे इगर्जेक वयतना एक बॅग भन ती एक कॅन्डल्स पॅक्स घेवन वयताली एक कॅन्डल पॅक आनी कॅन्डल पॅक फुल कॅन्डल्स ती पेटोवन धरयताली आनी मागणी करताली कित्याक ताका एक बरे मार्क्स मेळूं 90 अबाव मेळूं म्हणगे मार्क्स मेळूं म्हण ती कॅन्डल लायताली आनी जेन्ना ते भुरगेचे 2 weeks फुल बॅग एवरीडे ती वयताली इगर्जी कॅन्डल्स लावूंक प्रेज गॉड थँक्यू जीसस आनी जेन्ना ते भुरगेचे रिजल्ट येयले ते देवाचे कृपेन ते भुरगेचे रिजल्ट जाले 72% प्रेज गॉड हे टेस्टिमनींत आमकां कितें कळून येता आमी तितले कॅन्डल्स तिणी कंटिन्यूअस पेटयली ती इगर्जीन सगळ्यांत मुखार पूण देवाक कितें मानवलें जे आमी भावार्थान आमी तेजे मुखार वयतात देवाच्या उतरांत आमी भावार्थान मुखार सरता ते तितलेंच देवाक मानूंक जाता आमची एक मागणी करची रीत जावन दी ना आमी इतले कॅन्डल्स लायता म्हूण म्हाका हें मेळटा देव म्हाका दितलो म्हाजी काम जातलें म्हाका एक बरें म्हाजे भुरगेक एक बरें एक काम मेळटलें म्हाजे भुरगेचें जिवीत बरें जातलें प्रेज गॉड आमचे घरचे रिलेशनशीप जे एक ब्रेकडाऊन जाला ते सगळे बरे जातले संबंधा विशयांत कोणाक प्रॉब्लेम आसा ते सगळे हे सगळे चिंतून आसता पूण भावार्थान आमी देवाचे उतर उलोवंक आनी डिक्लेअर करूंक घोशण करूंक आमी मुखार सरना ते एक साधारण आमी करची उलोवचे बरी आमी एक साधारण बूक घेवन आमी जशे वाचता स्टोरी बुक्स जावं दुसरे कितें तशें आमी हे बी डिक्लेअर करता पूण जेन्ना आमी भावार्थान करता देवाचे उतराची घोशण करता ते तितलेच देवाक मानूंक साध्य जाता प्रेज गॉड कित्याक भावार्था विणे देवान क्लियरली सांगला आमकां भावार्था विणे कोणाचे न्ही देवाक मानूंक जायना कित्याक देव लागीं सरतल्यान देव आसा आनी आपणाक सोदतल्यान तो प्रतिफळ दिता म्हूण पातयेचें आमी कितें पातयेवन आसता आज हांवें कॅन्डल लायलें तर म्हाका हें फळ म्हाका मेळटलें आज हांवें इतले वेळ मागणी केलें तर म्हाका म्हाज्या जिवितांत सगळें बरेंपण पळोवंक बरें जाता प्रेज गॉड आज हांवें नवेना केली म्हूण म्हाका सगळे म्हाजे कुडींत आसली सगळी पिडा गूण जाता प्रेज गॉड हे आमी चिंतून आमी देवाक मानवंक म्हणून मुखार वयता पूण देव सांगता म्हाका मानवोवचें तुमकां साध्य ना तुमचे कडेन जर तर भावार्थ ना तर म्हाका तुमी
मानवंक जायना म्हणगे यू कॅनॉट प्लीज गॉड आमकां जेन्ना जाय एक भुरगेक जेन्ना कितें जाय तो भुरगो असलो स्टेजार वयता की जे ताका जाय ते तो एक चॉकलेट ताका जाय तर तो भुरगो रडोन आनी सगळो थंय अशे परिस्थिती हाडता की आवय बापायक की ताका त्या आवय बापायन ताका रडचे रावून वचून एक चॉकलेट काडून दितात वय प्रेज गॉड तशे देवाक आमी मानूंक जाय तर आमी भावार्थान जेन्ना मुखार वयता ते भावार्थ आनी जेजून सांगला एक 6 कण्ये इतले तुमकां एक भावार्थ आसा थोडेच 6 कण तुम पळयलात न्ही प्रेज गॉड कितले बारीक रावता तितले तुम्ही जर म्हाका तुम्ही भावार्थ तुमचे कडेन आसा तर तुम्ही जैत व्हरतल्यात त्या परिस्थितीचेर प्रेज गॉड तर आज आमकां देव सांगता भावार्थ तुमकां कितें जाय कितें माझे लागीं कोण येता म्हाका कोण सोदता तेजे प्रतिफळ तांकां जाय पळोवंक जाय तर माझे लागीं येताले न्ही भावार्था विणे तुमकां मानवंक म्हाका जायना म्हण जेजू क्लियर आमकां ह्या उतरान सांगता प्रेज गॉड थँक यू जीजस तर आमकां भावार्थ कितें गरजेचे कित्याक आमी भावार्था वरवीं देवाक मानवंक साध्य जाता प्रेज गॉड थँक यू जीजस थँक यू जीजस दुसरे आमी पळोवया कित्याक आमकां भावार्थ गरजेचे म्हण हेच चॅप्टर 11 वर्स 32-33 Yes. Thank you, Jesus. 32-33 Praise God. होय आणखी हांवें उलोवची गरज आसा गाय गिदेयोन बाराक सामसाव जेफ्ता दावीद सामुएल आनी तशेंच प्रवाद्या विशयांत सांगूंक सुरू केल्यार म्हाका वेळ पावचो ना ही सगळी कोण आसली गिदेयोन बाराक सामसाव जेफ्ता दावीद सामुएल प्रेज गॉड कोण आसली ही थँक यू जीसस थोडे राई थोडे प्रवादी Praise होय. God. प्रेज गॉड होय राय प्रवादी जावन आसली एक मुखेली जावन आसली इस्रायल परजेक देवान तांकां विंचून काडली एक प्रवादी लोक आसली न्हय एक अधिकार तांकां दिल्ले चलोवन व्हरूंक इस्रायल लोकांक गुलामपणांतल्यान भायर हाडूंक एक नेमक केल्ले वय प्रेज गॉड 33 वर्स आमी वाचया मुखार जीसस तांणी सगळ्यांनी भावार्था वरवीं राज्या जिखून घेतली नीत चलयली देवाच्यो बसवण्यो जोडून घेतल्यो शिवाची तोंडां बांदली 34 वासिजे सिस्टर विस्तारलेलो उजो विस्तारलेलो उजो पालवायलो तलवारींची दार सुकयली अस्कत आसले ते सक्तीवंत जाले झुजांत पराक्रम दाखयले आनी परदेशांच्यो फौजी तांणी पाडाव केल्यो प्रेज गॉड थँक यू जीसस हे 33 वर्स 32 आम्ही ऑलरेडी पळयले कोण ती प्रवादी लोक असले कोण अधिकारींत असली देवान नेमलेली एक अधिकार मनीस असली लोकांक इस्रायल लोकांक ते गुलामपणान थावन ते भसायल्ले देशाक वचूक आनी थंय भसायल्ले देशांत गेले ते नाय थंय थोडी मुखेली म्हण देवान नेमलेले प्रेज गॉड त्या विशयांत आमकां 32 वर्स सांगता पूण त्या लोकांनी कशे भावार्था वरवीं तांकां झुजोन एक त्यांचे विरुद्ध आयिल्ली ती राज्या वरवीं जिखून तिणी एक जैत वेले त्यांचे जिवितांत त्या घडीन कशे तिणी नीत चलयली प्रेज गॉड थँक यू जीसस हांगा सांगता तांणी सक्तांनी भावार्था वरवीं राज्य जिखून घेतली नीत चलयली देवाच्यो भसावण्यो जोडून घेतल्यो कितें केले तांकां
देवाच्यो भासावण्यो जोडून घेतलो. प्रेज गॉड. भावार्था वरवीं तिणी कितें केलें? देवाच्यो भासावण्यो जोडून घेयलो. देवान ऑलरेडी तांकां भासावणे दिल्ले, पूण ते जोडून घेवचे आनी आपणावन घेवचे, एक जायचे आपले जिवितांत तिणी घेवचे, तेजेर थीर रावन आपूण एक जावन ते थीर रावन तेजेर जैत कशें वयचे ते आमकां आमची चॉयस जावन आसा. वय तिणी कितें केलें? भावार्था वरवीं जे भावार्थ देवान तांकां ते उतरान दिले, जे ते भासावणेन दिले, जे ते उतरान दिले तांकां, प्रेज गॉड, तेजेर तिणी थीर रावन तिणी राज्य जिखून देवाच्या भासावणे जोडून घेतलो. तर पहिले आमी पळयले देवाक मानूंक जाय तर भावार्था विणी साध्य ना. तर आमकां कितें कळटा? भावार्था वरवीं मात्र आमकां देवाक मानूंक जाता. आनी दुसरें आमी शिकता, भावार्था वरवीं आमी देवाच्यो भासावण्यो जोडून घेता. प्रेज गॉड. आमकां देवाची भासावणी दिलात. प्रेज गॉड. Praise God. आमकां दिलात की वय प्रॉमिस प्रॉमिसेस दिलात न्ही. जर तर हांवें ते प्रॉमिसेस सगळ्यां कडेन बायबल आसात न्ही. ल्हान आमी ह्या वर्सा पयलीं जे आमकां आतां ह्या घडी आसा, आमचे घरांत आमी इगर्जीक वयतना, आमी घरांत तेर्स मागणे करतना आमकां बायबल वाचची एक सवय. वय प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पूण आतां आमकां ते खाली एक बायबल जावन ना, पूण तो देवाची भासावणी म्हण आमकां तेजी एक जाणवाय मेळा. वय प्रेज गॉड. पूण ती देवाची भासावणी जोडून घेवची कशी? आमी सदांनीच वाचता, सदांनीच ते वायट बुकांत आमी डिक्लेरेशन करता, देवाची उतराची घोशण करता. पूण हांवें जोडून घेवचे कशें म्हाज्या जिवितांत? हांवें ते म्हाज्या जिवितांत एक जावन, जशें आमी गेले वारांत आमी शिकलेली हिब्रूज 4:2 कितें सांगतली? जिरोवन घेवचे. ते इस्रायल लोकांक की भासावणेची एक उतरां दिली, आमकांय आतां हे नवे सोलेंत आमकां जेजूचे कार्या वरवीं आमकां भासावणी मेळात. पूण आमचे भितर ते एक जायचे तर भावार्था वरवीं ते जिरोवन घेवंक जाय न्ही. प्रेज गॉड. तर आम ते जिरोवन घेवचे, तर ते भासावणे बराबर आमी एक जावन ते जोडून घेवचे आमी आमच्या जिवितांत. प्रेज गॉड. तर आमकां ह्या उतरांत देवाचे उतर आमकां शिकयता, भावार्था वरवीं आमी देवाच्यो भासावण्यो जोडून घेता. प्रेज गॉड. देवाची भासावणी इतले एक आमी सदांनीच वाजून आसा ल्हानपणांत आतां पयल्यान. पूण आणखी आमचे घरांनी लोक आसात जे आणखी उतरां ती उनात, ती वाजून आसात. जेन्ना तुमी ती उतरां सांगतात देवाच्या विशयान, तांकां ते मानूंक जायना. अशें साध्य की देवाचे उतर उलोवन आनी जस्ट सांगून तोंडान सगळे परिस्थिती चेंजीस जावचे जाता की म्हण हे क्वेश्चन तांकां पडटा. कित्याक? तिणी ते जिरोवन घेवना भावार्था वरवीं. प्रेज गॉड. तिणी आणखी पयल्यान ते जेन्ना तांकां देवाचे उतर परगट जरी केले तुमी, तर ते जिरोवन घेवची तांकां ती सकत तेंचे भितर ना. कित्याक? देवाचे उतर आनी तेजी जाणवाय तेंचे भितर ना. प्रेज गॉड. तर जर म्हाका जिरोवन घेवची एक सकत जाय, तर भावार्था वरवीं मात्र म्हाका साध्य. देवाचे उतर म्हाज्या जिवितांत जिरोवन घेवची साध्य जाता जेन्ना म्हाजे भितर देवाची एक भावार्थ उपजोन येता. आनी कशें भावार्थ उपजता? प्रेज गॉड. साबार फाटी आयकलां. कशें भावार्थ उपजता आमच्या जिवितांत? संदेश ऐकल्याने ऐकून प्रेज गॉड. थँक्यू जीसस. वय प्रेज गॉड. संदेश ऐकून आनी ऐकून देवाच्या उतरांची सकत आमच्या जिवितांत वाडूंक सुरू जाता. हांवें सांगलें म्हाजे टेस्टिमनी लास्ट वीक, हांवें मागूंक ना की म्हाजे पांयचे जे कितें प्रॉब्लेम आसा ते बरें कर म्हण. मागचे गरज, देवाचे उतर घेवन थीर रावन तेजे पातळी धरूनचे गरज. पूण देवाचे कृपे वरवीं साबार फावटी असली एक आश्चर्य जातात, जे भावार्था वरवीं जे ते एक तुमी एक आशा करून रावतात, देवाची उतराची वड तुमकां लागता, देवाची उतर तुमकां
चड आनी चड शिकाचे म्हण तुम्ही मुखार वयता तेन्ना देवाचे कृपे वरवीं तुमकां ती एक भलायकी मेळटा, बरेपण मेळटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर संदेश आयकल्ले निमती भावार्थ उत्पन्न जाता आणि क्रिस्ताक परगट केल्ले निमती संदेश आयकूंक मेळटा. प्रेज गॉड. हांगा कितें दिला? 2 प्रक्रिया आसात हांगा भावार्थाची, आयकूनची आनी उलोवची. कसली ती प्रक्रिया? एक प्रोसेस म्हणटात. संदेश आयकले निमती भावार्थ उत्पन्न जाता. जेन्ना हांव संदेश आयकता तर ते भावार्थ म्हाजे भितर उत्पन्न जावंक सुरू जाता भितरच्यान. आणि क्रिस्ताक परगट केले निमती म्हाका जर तर संदेश आयकूंक जाय तर कोणेन तर म्हाका येवन ते परगट करची गरज न्हय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. जेन्ना एक मनीस म्हाका देवाचे उतर दिता तो परगट करता आणि ते म्हणजे भायरचे ही कान फिजिकली म्हाका जे कितें म्हाका ही कान देवान निर्मेयला, जे क्रियात्मक केला म्हाजे जिवितांत. प्रेज गॉड. त्या वरवीं म्हाका आयकूंक मेळटा. पूण तेचे वरवीं जेन्ना हांव एक क्रिस्ताक परगट करता, प्रेज गॉड, आणि क्रिस्ताक परगट केल्ले निमती संदेश आयकूंक मेळटा. प्रेज गॉड. जेन्ना हांव परतून आनी परतून आयकता आनी दुसरी म्हाका देवाचे उतर दितात, परगट करता, हांव वचून आनीक वचून सांगता, ते म्हाजे भितर भावार्थ उत्पन्न करची ती प्रक्रिया एक कंटिन्युएशन, एक कंटिन्यू. इंग्लिश बायबला असले तुम्ही फेथ कम्स बाय हियरिंग अँड हियरिंग बाय द वर्ड ऑफ गॉड. हियरिंग म्हटलं कितें? इट इज कंटिन्युअस प्रोसेस. एक पाटी आयकून न्ही. हियरिंग म्हटल्यार इंग्लिश ग्रामर, अकॉर्डिंग टू इंग्लिश ग्रामर बरी आमी चिंतून शिकोवंक गेले, ते एक कंटिन्यू प्रोसेस आसा आयकूनची. प्रेज गॉड. थँक यू जीसस. संदेश आयकून आनी आयकून तुम्ही हांव सांगता भावार्था विशयांत देवान म्हाका चड शिकयले. प्रेज गॉड. आणखी हांव शिकून आसा. म्हाका पहिले गत नासले. जेन्ना हांव देवाचे उतरां येयले म्हाजे फर्स्ट असले हांव शिकलेले देवाचे उतराचे हे भावार्था विशयांत. आणि आज पयलीं हांव भावार्था विशयांतच शिकून आसा. प्रेज गॉड. कित्याक भावार्था विशयांत जे कितें हांव शिकले 3 years बॅक, 3 वर्सां फाटीच्यान हांव आयकून आसा. जे कितें आयकले आनी आयकून आसा, प्रेज गॉड, जे कितें हांवें इतलीं वर्सां पळोवन 3 yearsआन, ते हांव हे 2025 जानेवारींत हांव पळयता म्हाज्या जिवितांत. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक आमी आयकून आनी आयकून ते भावार्थाचे विशयांत म्हाका साबार फावटी दिसताले हांव हे भावार्थाचे विशय सोडून दुसरे म्हाका टॉपिक म्हणूंक जायना. कित्याक देवाचे उतर एक टॉपिक केन्नाय जायना. ते आमी टॉपिक करूंक जायना. आमी साबार फावटी रिट्रीट आयकता आनी झूम मिटिंगांत आयकता सगळी टिचिंग्स न्हय. एक फावटी आमी आयकली हे भावार्था विशयांत कितले फावटी आयकलात आमी. प्रेज गॉड. पूण जेन्ना आमी आयकता थोडे लोक कितें म्हणटात, भावार्था विशयांत न्ही, आज बी सिस्टर हेंच शिकयता भावार्था विशयांत. कितें आमी आयकलां, म्हाका तेजी गरज ना म्हण हांव देवाचे उतराक पाठ करून सांगता. प्रेज गॉड. आमकां दिसता हांवें आयकलां आनी हेच विशयांत ही सिस्टर जावं ही ब्रदर जावं सांगते सर, आज फ्रायडे रिट्रीटांत फर्स्ट टॉपिक घेयले, फर्स्ट सेशनांत भावार्था विशयांत, आनी हेंच घेयले 2 weeks बिफोर हेंच शिकयल्ले ते ब्रदरान. आज सिस्टर हेंच शिकयता. आज झूम मिटिंगांत हेंच शिकयता. जेन्ना आमी हे अशें सांगता तर देवाचे उतराक आमी एक नलिफाय करचे नाकारचे. देवाचे उतराक आमी पाठ करता. म्हाका आयकूंची गरज ना, म्हाका भावार्था विशयांत सगळे गत आसा म्हणगे. अशें आमी देवाक एक उत्तर दिवंक ना तर एक आन्सर दिवंक आमी मुखार वयता. प्रेज गॉड. आमकां देवाचे उतर केन्नाय टॉपिक जायना. प्रेज गॉड. हांवें हे एक म्हाका देवान शिकयले. म्हाजे उतर जेजू म्हणटा म्हाका म्हाजे पर्सनल एक्सपिरियन्स जे म्हाका देवान शिकयले, म्हाजे जिवितांत म्हाजे उतराची
तुका केन्नाच टॉपिक जावन रावना. हर एक वेळाक ते एक नवीन शिकयता आणि ते एक नवीन एक कार्यरूप, नवीन एक उदाहरण दिता. प्रेज गॉड. हे Praise हांव God. शिकले आणि हे 2025 आणि चड अमेझिंग टेस्टिमनीज माझ्या जिवितांत जात आसात. प्रेज गॉड. आणि हांव चिंततालें कितें हांव भावार्था विशयांत सोड आनी दुसरे विशयांत ते हांव शिकूंक वयतालें. ग्रेस आणि दुसरे कृपेचे विशयांत सगळे शिकून आसा, पूण भावार्थांत जितले हांव शिकला ते देवानच म्हाका शिकयले. कित्याक ते भावार्था विशीं आणखी ते म्हाका शिकचे गरज आसा. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. जीसस. थँक्यू लॉर्ड. तर हांगा कितें आमकां शिकयता? देवाचे भावार्थ. आमचे एक क्रिस्तांवपणाचे जे सिंपल एक सांगता, एक क्रिस्तांवपणाचे जिवीत म्हणल्यार एक भावार्थान भरले जिवीत जायचे. प्रेज गॉड. आणि ते भावार्था भरलेले जिवीत केन्ना जाता? प्रेज गॉड. केन्ना जाता? जेन्ना देवाचे उतर हांव भावार्थान घेवन थीर रावता. भावार्थान हांव ती उतराची सत कळीत करून घेता आणि ते उतर माझ्या जिविताक एक सत जावन आसा आणि देवान सांगले बरीच माझ्या जिवितांत जावन आसा म्हण हांव पातयेणी दवरता. प्रेज गॉड. दोन तराची क्रिस्तांवपणाची जिवीत जीवन आसात. प्रेज गॉड. ह्या संवसारी जिवितांत आमी क्रिस्तांव म्हण आसात ना, जेजू क्रिस्ताक पाटलाव करन आसात. हांव एक क्रिस्तांव जावन आसा, पूण ते क्रिस्तांवपणांत दोन तराची लोक आसात. कसली ती लोक? प्रेज गॉड. दोन डिविजन आसा. कसली ती डिविजन? प्रेज गॉड. एक जावन आसा भावार्थान भरली. प्रेज गॉड. आनीक कोण आसा? भावार्थान भरलेली न्ही म्हण सांगूक जायना. प्रेज गॉड. जे लोक जेजूक मानतात ती भावार्थान भरलींच आसात न्ही. प्रेज गॉड. पूण ते भावार्थान ती दोन तराची लोक आसात. एक जेजू क्रिस्ताची उतराचेर भावार्थ धरून आसात आणि जेजू क्रिस्ताचे बरी माझे भावार्थ आसा. डिफरन्स आसा. वय. प्रेज गॉड. एक जावन आसा देवाचेर म्हाका जेजू क्रिस्ताचेर भावार्थ आसा, द फेथ ऑफ गॉड. आनीक जावन आसा जेजू क्रिस्ता बरी माझे भावार्थ आसा, दॅट इज फेथ इन गॉड. थँक्यू जीसस. आमकां जेजू क्रिस्ताचेर भावार्थ आसा ते बरेच एक्सलंट. ते बरेच आमच्या जिवितांत जेजू क्रिस्ताचेर भावार्थ आसिजे. प्रेज गॉड. कित्याक तो एकच देव जावन आसा, सगळे संसार रचन केल्लो एकलोच एक देव जावन आसा, तो जावन आसा जेजू क्रिस्त. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जेजू क्रिस्ता बरी माझे भावार्थ हांव जीवन आसा माझ्या जिवितांत. फेथ इन गॉड म्हणल्यार प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कितें डिफरन्स जावन आसा? जेजू क्रिस्ताचे जिवीत हांवें जियोंचे. जशे जेजू क्रिस्त ह्या संवसारांत आसलो आणि तेणे ह्या जेजू क्रिस्तान संवसारांत आयले तेन्ना तो एक उदाहरण जावन आसलो. हर एक वेळार तो आश्चर्य करनासलो, पूण तो ते आश्चर्या वरवीं आमकां शिकवण दिवन आसलो. कसली शिकवण दिवन आसलो? तो आमकां शिकयतालो की कशें आमी आमच्या जिवितांत एक जैत व्हरचें म्हण. प्रेज गॉड. कशें हांवें माझ्या जिवितांत जैत वयचें, कशें हांवें परिस्थिती आयले तेन्ना, समस्या येयले तेन्ना कशें हांवें थीर रावन ते परिस्थितीक ते दोंगरांक उलोवचें. कशें हांवें जेन्ना म्हाजे लागीं एक कुडींत भलायकी नसता त्या वेळार हांवें कशें ते कुडींत भलायकी हाडून घेवची, कशें हांवें पिडेंत असलें गूण करची, कशें हांवें कान उक्ते करचे, कशें हांवें मोन्ने लोकांक उलोवंक तांकां ताकत तेंचे जिवितांत दिवचें, कशें तेंचे दोळे तेंचे उगडे करून दिवचे. हें आमकां जेजून
आश्चर्य केले प्रेज गॉड पूण आमी आश्चर्याचे पळोवन रावलेर जायना ते आमी चिंतोंक जाय ते जेजू आमकां कितें शिकोवन आसा प्रेज गॉड थँक्यू जीसस कित्याक तो हर एक वेळा जे आश्चर्य करता आनी हर एक वेळा आमी ती आश्चर्य तेजे वाचताव प्रेज गॉड ते आमकां शिकोवन दिता ते एक जस्ट पॅरेबल जावन ना ते जस्ट एक स्टोरी जावन ना एक कुरडो मनीस आयलो आनी जेजून ताका गूण केलें पिडेंत आसलो ताका गूण केलें प्रेज गॉड थँक्यू जीसस हे सैतानाचे नाडणेक आसलो तांकां मुक्त केलें तांकां सुटका केलें हे आमी एक स्टोरी वाचून रावचे न्हय हे वेळ जावन आसा आमी जेजू बरी आमचे भावार्थाचे जिवीत जियोंचे प्रेज गॉड थँक्यू जीसस कित्याक भावार्था विणे कोणाक देवाक मानवंक जायना आमी पयलेच वाचलें आनी जेजून ते सगळे आमकां एक एग्जाम्पल जावन एक उदाहरण जावन आमकां दाखयलें जशे जेजून केले तेजे की चड वर्ते काम तुम्ही करतली म्हण जेजूनच शिसांक सांगले तर आज आमी तेजे शीस जावन आसात तर आमच्या जिवितांत कसले एक आमकां जैत आमी पळोवन आसा आमी कन्फेशन करन आसा आमी देवाचे उद्राची घोशण करता प्रेज गॉड रिट्रीटाक वयता सदांनीत आमी वाचता बायबल वाचता कित्याक आमकां रिट्रीटान सांगता बायबल वाजीचे देवाचे उतर वाजीचे आनी थोडे लोकांक वचून तुमी सांग हे सगळे करता आमी पूण आमच्या जिवितांत आमी जैत आमी पळोवंक साध्य आसा की ना ते आमकां आमच्या जिविताचेर एक नदर घालून आमी पळोवची गरज कित्याक ते जर तर थंय फळ ना तेजी प्रतिफळ ना हे सगळे कामान कर आमकां प्रतिफळ ना तर खंय तर माझे देवाचे उतर केन्नाय फाल जायना तुम्ही देवाचे उतर उलोवन आसूं पुरो देवाची कार्य करनासूं पुरो देवाची क्रिस्ताची संदेश तुम्ही दुसऱ्यांक प्रगट करनासूं पुरो तुम्ही आयकून बी आसूं पुरो पूण भावार्थ जर तुमचे भितर ना ते उतरान तर कसलीच प्रतिफळ आमी पळयना प्रेज गॉड थँक्यू जीसस तर ब्रदर ते हेब्रेवांक बरयल्ले पत्र चॅप्टर 11 वर्स 33 आणि परत घालतात प्रेज गॉड थँक्यू जीसस तर हे उतरांत आमकां शिकूंक मेळटा हिब्रूज 11:33 सभा 32 आमी पळयले ती प्रवादी लोकांक जे देवान नेमलेले तिणी कशे जैत वेले म्हण प्रेज गॉड 33 वर्स प्रेज गॉड ताणी सक्तांनी कितें केले भावार्था वरवींच राज्य जिखून घेतली एक राज्य जिखचे इतले साधारण विषय न्ही वय आणि आताचे कालान तुम्ही पळयतात न्ही कशे राज्य एका राज्य अनेक राज्य बरोबर झुजोन आसात वय प्रेज गॉड थँक्यू जीसस आता पण त्यांचे कडेन एक टेक्निकल वेपन्स आसात सगळे आसात त्या वेळार कितें आसले तेंचे कडेन प्रेज गॉड कसली तेन्ना एक वेपन्स आसले त्या भावार्थ प्रेज गॉड त्यांचे लागी वेपन एकच असले देवाची भासावणी जे दिला ते भावार्था वरवीं तिणी राज्य जिखून घेतली कित्याक तिणी राज्य जिखून घेतली थंय भावार्था वरवीं म्हणून आमकां आन्सर गोतय आसा कित्याक हांगा दिला पूण एक मनीस सगळे राज्य ते खाली एक मनशाचे विरुद्ध येऊना अनेक राज्य एक राज्य विरुद्ध अनेक राज्य विरुद्ध आयले तेन्ना थंय एक झुजोंक मुखार येताली प्रेज गॉड थँक्यू जीसस आणि जे लोक देवाचेर पातळी असली जे लोकांक देवाची एक शब्दाची ते एक भासावणी मेळ्ळी ती थीर रावली देवान म्हटले हांव तुमचे बरोबर आसा तुमकां जैत मेळटा हे एक उतरान एक मनीस सगळे राज्याची जर रावना तर थंय कोणतर एक मनीस असलो जो भावार्थान उबरावलो आणि राज्य जिखून घेयली तिने आणि ती कोण मनशां आसात ते आमी 32 वर्सांत ऑलरेडी पळयली प्रेज गॉड त्यांचे विषय दिला थंय त्यांचे नांवां न्हय प्रेज गॉड दावीद आसूं दी सॅम्युएल आसूं दी प्रेज गॉड सगळ्यांनी तिणी तुम्ही गिदियोनाचे विशयांत
तुम्ही वाचले तर न्याय करता त्या जड्जेस चॅप्टर 6 वर्स 1 थावन तुम्ही वाचल्यार तुमका कळता गिदियोन एक कसो एक देवान नेमलेलो एक मनीस असलो प्रेज गॉड जेणे इस्रायलीचेर ते मिदियनाची लोकांनी एक गुलामपणान त्यांचे कपटीपणान तेणी धरून गेले इस्रायल लोकांक त्या वेळार कशे गिदियोनाक देवान विंचून काढले आणि जेन्ना देवदूत आयलो तो संदेश घेऊन गिदियोनाचे एक आन्सर प्रतिपाळ जावन त्याने किती आन्सर ते देवदूताक सांगले जेन्ना तो देवदूत आयलो हांव तुमकां ते उतर दाखयता न्याय करता ब्रदर ओल्ड टेस्टमेंटान न्याय करता पुस्तकांत चॅप्टर 6 वर्स 36-37 ह्या गिदियोनाचे विशयान तुम्ही वाजा कळता तुमका प्रेज गॉड गिदियोनान सर्वेस्पराक म्हणलें तुवें सांगिल्ल्या प्रमाणे इस्रायल brother same chapter 15th verse 15-16 15-16 गे वय हांव गिदियोनान ताका जाप दिली म्हज्या धनिया हांव इस्रायल परजे कशें निवारूं पळय मनस्यंत म्हजी कुळी बोस ल्हान आनी म्हज्या बापायच्या घराण्यांत हांव सकाळां प्रास निमानो प्रेज गॉड ब्रदर हे जे पहिलेचे वर्स 14 की ना 15 वय सर्वेस्परान ताचेशी गुवन म्हळें वस आनी तुजे थंय आसलेले सक्तेन इस्रायल परजेक मिदियानिताच्या हातांतली सोडय वय हांव तुका धाडटां प्रेज गॉड हांगा देव येवन देवाचे उतर ताका प्रगट करता आणि म्हणता वच आणि तुझे थंय असले सक्तेन इस्रायल परजेक मिदियानाची हातांतली सोडय हांव तुका धाडटा प्रेज गॉड थँक्यू जीसस हे विषय ताका सांगता देवदूत येवन देवाचे उतर ताका प्रगट करता कित्याक ताका नेमलेले देवान इस्रायल परजेक मिदियानाचे हातांतले सोडूंक ब्रदर थंय खंय तरी आसा प्रेज गॉड हांव काडटा वर्स नंबर 10 चॅप्टरान देवदूतान उलोवची एक शब्द आसा थंय प्रेज गॉड हे वर्स बलिष्ठ झुजार्या खंयचे वर्स ब्रदर हे 6 वर्स नंबर 12 ओके ह्या 12 वर्सांत वाच ब्रदर सर्वेस्पराचो दूत ताका दिश्टी पडलो आनी ताणें ताका म्हणलें बलिश्ट झुजार्या सर्वेस्पर तुजे सवें आसूं प्रेज गॉड कितें म्हणटा तो फर्स्ट टाइम ताका देवदूत आयलो तेजे मुखार आणि गिदियोनाक विंचून काढलो ह्या विषय कसलेच गिदियोनाक उलोवना प्रेज गॉड कसलेच ताका विंचून काढलेले ना नेमलेले ते विषय ताका गोतना गिदियोनाक प्रेज गॉड आणि देव सर्वेस्पराचो दूत येता साकणीचे आणि येऊन तेजे मुखार येता आणि देव ताका कसली उतरां सांगता देवदूत कसली उतरां सांगता बलिष्ठ झुजार्या तो एक भियोन थरथरचो मनीस आणि तो एक कसलो हे ताका विषयच गोतना आणि सडनली येऊन कोण तर तुमकां सांगले हे व्हडलो एक देवान तुका काम दिला वचून हे तुवें संपूर्ण एक हाडचे म्हण तुम्ही कितें म्हणटा आमी कितें म्हणटा हे माझे लागीं साध्य की अशें म्हणटा न्हय प्रेज गॉड म्हण देव ऑलरेडी ते देवदूताक एक उतर धाडटा कसली उतरां बिगनिंग देवान ताका कसले तेजे इमॅजिनेशन देवाचे एक इमॅजिनेशन कितें जावन आसलें गिदियोनाचे बरी ताका पळोवन तो एक बलिश्ठ झुजारीक पळयतालो देव एक बलिश्ठ झुजारीक पळयतालो ते एक गिदियोनांत
आणि तो एक बलिष्ठ नसलो. प्रेज गॉड. आणि ते जे प्रतिपाळकन त्याने किती म्हणले गिदियोनान ताका जाप दिली, म्हज्या म्हज्या धन्या सर्वेस्पर करस मुजे समय आसा क्वेश्चन मार्क. वय तर हे सगळें आमकां कित्याक घडलें? आमच्या पुर्वजांनी आमकां वर्णिल्लीं ती विचित्र कृत्यां खंय आसात. तांणी आमकां सांगिल्लें सर्वेस्परान आमकां खरेंच इजिप्तांतली भायर काडल्यान, पूण आतां सर्वेस्परान आमकां सांडल्यान आनी मिदियानिताच्या अधिकाराखाल घाल्यान. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर देव ताका ऑलरेडी म्हणते देवान ताका ऑलरेडी पळयलं, एक बलिष्ठ जाल्लो एक झुजारी जावन पळयते सा देव. पूण तेजे कितें जाप जावन असले देवाचे उतराक. प्रेज गॉड. सगळे कडेन एक एक तेजे कंप्लेन्स असली. खरोच सर्वेस्वर म्हजे सवे आसा की. तर हे सगळे आमकां कित्याक हे घडू लागला. प्रेज गॉड. आमच्या पुर्वजांनी आमकां केल्ली ती वर्णिल्ली ती सगळी विचित्र कृत्यां सगळी आमी खरेंच म्हण आमी पातेजे की खरेंच ते आसात गी. आणि ऑलरेडी आमी 15th वर्स आमी पळयले न्ही ब्रदर. 15th वर्स एक फावटी वाचा. सकल स्क्रोल केले 15th वर्स. प्रेज गॉड ब्रदर. ते तुमचे झूम इले नहीं करा ब्रदर. तर नंबर करेक्ट दिसता है पड़ा झूम ना ना. प्रेज गॉड. ना ना. आणि बेगीन हे करचे. ओके. गिदेयोनान ताका जाप दिली, म्हज्या धन्या हांव इस्रायल परजे कशें निवारूं? पळय, मनस्सेंत म्हजी कुळी भोवूस ल्हान आनी म्हज्या बापायच्या घराण्यांत हांव सकडां प्रास निमाणो. तो कितें म्हणटा, देव ताका झुजारी जावन पळयता, ते बलिष्ठ झुजारी. पूण हांगा कितें पळयता तो आपणाकच. तो कितें पळोवन आसा, म्हाजे कुळी जावन आसा एक भोव ल्हान आनी म्हज्या बापायच्या घराण्यांत हांव सक्टा प्रास निमाणो. म्हाजे की चड बलिश्ट असले लोक आसात म्हाजे घराण्यांत, म्हाजे बापायच्या घराण्यांत. म्हाजे कुळयेचे की व्हड भोव व्हड एक कुळीज आसात. तांकां तूं वचून सोदूंक वयचे बरी. म्हाजे फाटल्यान कित्याक आयला अशें तेजे मिनींग, तेजे क्वेश्चन. प्रेज गॉड. पूण देवाचे पळोवनचे ते दृश्टी दुसरेच आसता आमच्या जिवितांत. आज आमकांय देव सबार भासावणी दिता, सबार तराची आमकां एक देवाची उतराची सकत आमकां वाजोवंक मेळटा. आमी एक आशिर्वादीत. आमी हर एक टायमार विचारता हांव एक आशिर्वादीत. कित्याक देव सांगता तूं एक आशिर्वादीत जावन आसा, तुका हांवें विंचून काडला. तशें हांव आपणा म्हाजे जिविताक हांव पळोवन आसा की म्हाका देवान विंचून काडला. माझे घराण्यांत आसात, माझे येवनचे ते एक जनरेशन्स कितें आसात ते एक ब्लेस्ड आसात, ती एक आशिर्वादीत आसात म्हूण हांव पळोवंक साध्य जाता. आज माझे समस्येंत जर हांव फोकस करून रावलें तर म्हाका माझे बरेपणाचे हांव माझ्या तोंडान सांगता हांव आशिर्वादीत आसा, ते एक मोमेंटरी जाता. एक ते वेळाक तितलेच माझे तोंडान हांव सांगता हांव आशिर्वादीत. आणि विदीन अ सेकंड माझे परिस्थिती पळयले, माझे भुरग्यांचे जीवन पळयले, माझे घरचे जिविताची एक पळोवंक हांव मुखार वयता, माझे कामाचे परिस्थिती पळयता, तेजे वरवीं म्हाका दिसता हांव कसली आशिर्वादीत. पूण केन्ना विचारतात आमी म्हणटात आमी आशिर्वादांनी आसा, हायली फेवर्ड आमी म्हणटा. पूण भावार्थान तुमी म्हणजे आनी पळोवंक सुरू करीचे की तुमी भावार्थान तुमी आशिर्वादीत आसात. तुमची येवनची ती एक कुळी आसा, ती एक ल्हान ना, ती एक सक्तीन देवाचे भावार्थान भरली ती एक कुळी जावन साध्य जाता मुखार म्हण. आशिर्वादाची एक कुळी जाता म्हण, देवाचे उतरांत वाडची ती एक कुळी जाता म्हण. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर आमकां ते देवाचे उतरांत शिकोवंक मेळटा भावार्था विशयांत आमकां कितें गरज देवाचे उतर. प्रेज गॉड. ते जावन आसा एक मानूंक साध्य ना आमी देवाक
भावार्थाविने. दुसरे जावन आसा जशे त्या लोकांनी पूर्वजांनी ते प्रवाद्यांनी नेमलेले ते अधिकाऱ्यांनी जशे तांकां एक परिस्थिती आयली, देवान जशे तांकां एक कार्य दिले, ती भावार्थान थीर रावली. हर एक वेळाक ती एक झुजोंक वयताली, भावार्थान ती भासावणी आपणावन गेली, जोडण घेली. कशें आमी जोडण घेवचे, कशें एक आमचे जिवितांत बरेपण जोडून घेवचें, म्हाजे कुडीक हांवें बरेपण कशें जोडून घेवचें, देवाचे भासावणे वरवीं. आणि ते देवाचे भासावणी कशें मेळटा, जेन्ना हांव देवाच्या उतरांत भावार्थान हांव घोशण करता, देवाच्या उतरांत हांव थीर रावता. प्रेज गॉड. तर ह्या भावार्था वरवीं जर आमी ना, तर आमी एक जैत नातली आमी एक जीवन जिवंक मुखार वयता. आमी फकत आमच्या तोंडान आमी सांगून कसलीच यूज ना. प्रेज गॉड. भावार्थान भरली ती उतरां जायचे. प्रेज गॉड. आणि ते भावार्थान भरली उतरां तुमकां आतां तेजी रिजल्ट दिसून आयना, पूण तेजी रिजल्ट तुमकां दिसून येता जशे जशे तुम्ही भावार्थान वाडतात देवाचे उतरांत, तेन्ना तुमकां तेजे रिजल्ट तुमकांच दिसून येता. तुमीच प्रगट करतात की ते देवान बरेपण तुमच्या जिवितांत केलें. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. जीसस. Thank you, Jesus. थँक्यू जीसस. कोणाक कितें विचारचे आसा ना सांगचे ना ऍड करचे असले. प्रेज गॉड. प्रेज गॉड सिस्टर. वय तुम्ही सांगले करेक्ट. म्हळ्यार भावार्थ नासतना आमकां देवा विशयान समजूंक जायना. वय तुम्ही 11:6 म्हणटा भावार्थाविणे कोणाच्यानी देवाक मानूंक जायना म्हणटा. भावार्थ इम्पॉर्टंट. भावार्थ कितें म्हूण समजल्यार मात्र देवाचे उतार बसवणी समजूंक जातात, आमच्या जिवितांत ती कार्य रूपांत घालूंक जातात. भावार्था विशयान गुर्त ना जाल्यार कांय करूंक जायना. आता भावार्थ म्हणटना तुम्ही सांगल्या बरी जायत्याचो भावार्थ जायत्या वस्तू वयर तांणी करच्या कामा वयर आसता. वय ताका म्हणटा तांणी मोनात आणपाची आसात रियेक तांचे सेन्स नॉलेज जावन. वय सेन्स नॉलेज जावन कणी जावन देवाचे उतर बिलकुल काम करना. भावार्थान काळजात जावन फाटी येयली. ते भावार्थाक एविडन्स खंयचेय ना आमकां गुर्ता वय वय ताका खंयचेय ना. ताका स्मेल जावन दी, फिलिंग जावन दी, खंयचेय ना. वय इमोशन ते ब्लाइंडली बिलीव करचे भावार्थान. कशे ते समसाम जावन दी भावार्थी एक अब्राम जावन दी भावार्थान ते जैतवन जाले. ताका म्हणटा आमी अब्रामाक भावार्थाचो बापाय. म्हळ्यार देवा विशयान समजचे जाल्यार, देवाचे एकवटान रावचे जाल्यार आमकां भावार्थ इम्पॉर्टंट. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जीसस. अनेक कितें म्हळ्यार आमकां तुम्ही सांगल्या भावार्थ म्हणटना आमी जायत्यो संगत्यो करूंक येतात. वाची पेटोवचे आमी ते मिसा घेता, हांगा ते मागणें करता, हे करता म्हूण आमी चिंतचे ते भावार्थ म्हणून. वय तातूंत आमी देवाक मानूंक जायना. भावार्थ खंय आसा जे देवान केल्ल्या कामाचेर, ताच्या उतराचेर, ताच्या बसवणेचेर आसा, प्रॉमिसाचेर. वय. प्रेज गॉड. प्रेज गॉड. त्या खातीर कोरिंथियन्स म्हणटा कोरिंथकारांक बरयल्ल्या पत्रांत वॉक बाय फेथ नॉट बाय साइट म्हणून. वय वय वय. वय. ते अनेक इम्पॉर्टन्स प्रेज द लॉर्ड. घ्यायचे असले. प्रेज गॉड. प्रेज द लॉर्ड सिस्टर. हाय तुम्ही सांगले न्ही, हांव एक पॉइंट ऍड करूंक आशिता. आमी ब्लेस्ड म्हणतात. आमी खाली ब्लेस्ड म्हणतना तेजे ते प्रॉमिस कितें आसा ते आमकां आमी काल हे टॉपिक वर डिस्कस केले, अंडरस्टँडिंग म्हण. आमी केन्ना अंडरस्टँडिंगाक वयतात तेन्ना आमी कशे आमी ब्लेस्ड जाले तेन्ना ऑटोमॅटिकली फोकस वील गो ऑन जीसस. अंडरस्टँडिंग करूंक गेलतना वय. हय तेन्ना ऑटोमॅटिक तेन्ना कितें जाता, आमी अंडरस्टँडिंग कशें आमी कशे ब्लेस्ड जाले, आमी कशे हील जाले, आमी कशे रिच जाले. अशी खाली उतर सांगचे किंता तेजे ते मूळ कशे आमी ते जाले म्हण आमी तेजे बद्दल आमी जाणा जावंक गेलतना आमकां जेजून कितें केला म्हणले आमकां समजणी मेळटा. ते जावन आसा खरें आमगेले भावार्थ ते वाडोवचे. वाडोवचे. आणि एफिशियन्स 2:8-9 क्लिअरली सांगत न्ही. एफिशियन्स 2:8-9. Yes, yes. You are saved by grace through faith. No, so that no one boast
विथ हम्म. सो दॅट विथ हिज ओन वर्क्स म्हण असते इंग्लिशान ज्याला घाला ब्रदर तुम्ही ते मस्त ब्युटिफुल स्क्रिप्चर ते तेंतून आमकां सगळे कळता की आमचे कामा वयर आमी केन्ना फोकस करता तेन्ना आमकां ते त्या उतरांतली भासवणी आमकां मेळना. आतां फॉर एग्जाम्पल आमचे करणे म्हळ्यार आतां आमी थोडे लोक विचारतात न्ही कितले पटी सांगखे हम्म. कितले म्हण तरी सांगता थंय बी फोकस आमच्या करण्या वयर वयता. आणि देवान केन्ना बायबलान दिवना की कितले पावटी तुम्ही कन्फेस करीजे म्हण. हय 1 Thessalonians हम्म. chapter 5 verse 16-17 म्हणता प्रे कंटिन्युअसली कंटिन्युअसली विदाउट सीजिंग. हम्म ते आम्ही करना सादगी. येस सगळी म्हणतात कितले पावटी सांगचे. ते ब्रदर टेस्टिमनी ऐकले तिने 500 टाइम्स कन्फेस केले 1000 टाइम्स कन्फेस केले म्हटले हाय हांवेन जेन्ना केले तर म्हाका काय रिझल्ट येवना कित्याक हम्म हम्म वय ते कितले पावटी हांवेन कन्फेस करचे क्वेश्चन नाही कित्याक इम्पॉर्टंट देवान न्ही ते. केन्ना म्हणूना की इतले पावटी कन्फेस करा तुमकां मेळटा. हम्म प्रे कंटिन्युअसली फिलिपिन्स 4:6 सांगता प्रे कंटिन्युअसली विदाउट सीजिंग विथ थँक्स गिविंग येस अँड विथ सप्लिकेशन्स. प्रेज गॉड. ते आम्ही कितले पावटी कितले दीस म्हणसर केलतन ते आणि आमगेले फोकस आमगेले करण्या वयर फोकस जाते. येस प्रेज गॉड. ते जेजून कितें कुर्सार केले तेजे वयर फोकस जायना. येस प्रेज गॉड. जीसस. कोणा कितें सांगचे आसा ना क्वेश्चन नाही असले तुम्ही विचारून शकतात ना टेस्टिमनी बीन असले. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर कोणाक काय क्वेश्चन्स आणि ना तर मागीर एंड करूया की अर्घा प्रार्थना कर. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. प्रेज गॉड. Praise God. Thank you, Jesus. बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. मंगळा बाप्पा आयच्या वरच्या दिसा या बहिणी मुखार जायती सता तुवें आमकां उगडापी केल्या आमी तुका अर्गां दिता. प्रत्येक जावन भावार्था विशयान तूं आमकां कळीत केले कित्याक तुजे उतर सांगता भावार्था विणे कोणाच्यानी देवाक मानूंक जायना. पोरण्या सोलाचे जायते जण भावार्था वरवीं देवाक मानवले आणि देवान दिली बसावणी तांणी घट्ट दवरली त्या देखून तांच्या जिवितांत ते जैतेवान जाले. बरी आमी ह्या संवसारांत तुवें कितें आमकां कुसार रोवन दिलाय हरी एक कितें बसायलाय देवाच्या उतराचेर आमी भावार्थ दवरून ह्या संवसारांत तूं कसो ह्या संवसारांत जैतेवंत जावन जियेलोय त्याच रितीनी आमकांय तूं ह्या संवसारांत एक जैतेवंत जिवीत जिवंक आपण दिल्ल्या पासून आमी तुका अर्गां दिता. सांगत आस हे आमकां कुमोक करूंक तुवें पवित्र आत्म्याकी आमकां बसायलाय आनी कुमोकदार जावन आमकां दिल्ल्या पासून अर्गां दिता. आमी आमच्या जिवितांत भावार्थ वाडोवंक चड आनी चड सताचो संदेश आयकून आमच्या काळजांत दवरूंक आनी आमची चिंता बदलूंक आनी भावार्थांत सत म्हणून कार्य रूपाक घालून तुजे कितें बसयला त्या उतरांत असले जिवीत तुवें आमकां अनुभव करूंक फाव केल्ल्या पासून अर्गां दिता. अशें हरी एकल्यांनी ह्या संवसारांत भावार्थाचें जिवीत जिवन तुझ्या नावाक महिमा देवन मागता. ही सर मागणी भेटयता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरिफात. आमेन आमेन आमेन. प्रेज गॉड. Praise God. Thank you, Jesus. मेळया फाल्यां.